प्रिय श्रोतागण, हम प्रद्युम्न मिश्र अहाँ सब गोटे के गोर लगै छी। हमर सबके यूट्यूब चैनल गाम हमर पहचान के सब्सक्राइब करू, घंटी के निशान के जरूर दबाओ। धन्यवाद। सूर्य करई प्रणाम पश्चिम में छठ पंचमुखी एहन पुरसौलिया एहन पुरसौलिया भोरे भोरे कोयल कुह के सूर्य करई प्रणाम यो पश्चिम में छठ पंचमुखी एहन पुरसौलिया गाम यो पश्चिम में छठ पंचमुखी एहन पुरसौलिया गाम यो बेटी जतो के सीता सन के हर बच्चा घन श्याम यो बेटी जतो के सीता सन के हर बच्चा घन श्याम यो पश्चिम में छठ पंचमुखी पश्चिम में छठ पंचमुखी एहन पुरसौलिया गाम यो पश्चिम में छठ पंचमुखी एहन पुरसौलिया देव के आंगन मिथिला के धड़कन लागई जेना चाल यो नंदन वन सन पावन नगरी निर्मल आपन गाम यो देव के आंगन मिथिला के धड़कन लागई जेना
देखियो शान यो पश्चिम में छठ पंचमुखी एहन पुरसौलिया काम यो पश्चिम में छठ पंचमुखी एहन पुरसौलिया काम यो यह बाटे बहुत छली कमला यह पर कर्मक धाम यो एकता के दीप जराबी पूजी हम लख राम यो यह बाटे छल कमला यह पर कर्मक धाम यो एकता के दीप जराबी पूजी हम लख राम यो दक्षिण में नव दुर्गा मैया दक्षिण में नव कोलिया गुणगान यो पश्चिम में छठ पंचमुखी एहन पुरसौलिया गाम यो पश्चिम में छठ पंचमुखी एहन पुरसौलिया गाम यो जैत पाइत के भेद नहीं ठम सबके होई सम्मान यो हिंदू मुस्लिम फर्क न जानी मानवता पहचान यो जात पाइत के भेद नहीं ठम सबके होई सम्मान
संतान अनेको उज्ज्वल के नाम यो माँ सरस्वती के कृपा सा बाच न जाई कोनो बात। अहि गामक संतान अनेको उज्ज्वल के नाम यो माँ सरस्वती के कृपा सा बाच न जाई कोनो बात। देगे देगे पंडित ज्ञानी देगे देगे पंडित ज्ञानी जानिए जहानियो हम आनंद जे गाबि रहल छी ओहि गामक संतान यो पश्चिम में छठ